हे राम, बणा दे सारे काम, मेरे भी अर इन देखण आळ्यां के भी। भाई स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो, तोते उड़ाओ। भाई कोई बुरी करेगा, अपने लिए करेगा, कोई भली करेगा, वो भी अपने लिए करेगा। तो भाई वीडियो एक इसी आई है दिमाग में कि देख के कई बाहणां के आग लागणी लाजमी है, तो भी लागे जागी। मेरा चैनल है, अपने चैनल पर मैं अपने विचार रखूँ हूँ। किसे ने बढ़िया लागे तो भाई देख लिया करो, मोस्ट welcome. किसे ने ना बढ़िया लागे तो भाई आगे बढ़ जाया करो, कोई दिक्कत नहीं है मेरे दरवाजे पर खड़ा होने की। तो भाई बात आज या है कि बहुत सारी बेटियां के घर क्यूकर टूटे हैं। पॉइंट है मेरी बात में, और ध्यान तै सुनियो। बेटी पढ़ाण में कोई बुराई नहीं, बुराई है बेटी कोई गलत काम करे उसमें सपोर्ट करण की। बेटी पढ़ाओ, अच्छे कपड़े पहनाओ, जिसा म्हारा माहौल है, जिसा म्हारा कल्चर है, उसके हिसाब तै अपना, कोई न्यू नी है कि बेटियां पे पाबंदी ला कर रखो, कोई ज़रूरत नहीं है। लेकिन म्हारी बेटी किस दिशा में चल रही है, ये भी माँ बाप का फ़र्ज बना है, खास करके माँ का, क्योंकि बाप तो चला जा है बाहर, माँ ही देखा है। तो भाई अगर हम बेटी की शादी कर दे हैं तो उस बेटी तै भी मैं एक बात कहना चाहूँगी कि माँ का घर तो माँ का मायका बन जा है, कि वो तो वहाँ तै मेहमान बन जा है। फिर शादी के बाद, शादी के बाद हमारा जो ससुराल हुआ है, जो हमारा सासरा हुआ है, देसी भाषा में कहूँ मैं, तो भाई वो हमारा खुद का घर बन जा है, जित हमने रहना है और जिस घर के लिए हमने अपना फर्ज भी पूरा करना है। और न्यू सोच लो, उस घर ने अगर हम अपना घर समझ के रहेंगे उसमें, तो भी रहण में भी मजा आवे है। तो उसने अगर हम बार बार न्यू ये कहेंगे कि भी मैं तो अपने घरां चली जाऊंगी रूस के, या कोई काम नहीं करेंगे, या अगले के भी डंडा चढ़ाए रखेंगे कि भाई ज़्यादा एंड बैंड करने की ज़रूरत नहीं है, मैं अपने घर क्यां ने बता दूंगी, तो भाई या भी गलत बात है। तो याड़े बात या जा, जब छोरी ब्याह करके आवे है तो अपने सासरे में कदम रखे है, तो अगले ने भी वो एकदम नई हो है, और उस छोरी खातर भी अगला सासरे आले सारे एकदम नए हुए हैं। तो भाई एक माहौल में ढलण खातर हमने थोड़ा सा तो टाइम लागे है, लेकिन उसका मतलब यू नहीं है कि म्हारी घटी बधी, हग्गी मुत्ती, जितनी भी सारी भी बात हो हैं सासरे में, वह सारी की सारी बात फोन पर अपनी माँ तै बताओ। जिस छोरी ने अपने सासरे की बुराई अपनी माँ आगे कर दी, उसका घर कदे भी नहीं बस सकता, कोई भी नहीं बसा सकता। फिर वह माँ उस छोरी ने गलत आइडिया देगी, गलत सलाह देगी, वह गलत सलाह अगले के घर ने बर्बाद कर देगी। न्यू नहीं समझती वा माँ जो अपनी बेटी ने सिखावे कि तू न्यू करिए कि ना बेटी, वो ए तेरा घर है। आज तने कड़वा बोल रहे हैं तो कल तने प्यार ते भी बोलेंगे। आज थोड़ा है इस तरीके ते रह रहे हैं तो कल और भी सही तरीके ते रहेंगे। अगर माँ न्यू कह दे तो बेटी के जो पर लिकड़्या हो ना, तो वह पर लिकड़े कोनी। जै माँ न्यू कहेगी, इतनी हिम्मत होगी उनकी, तेरे ते वह न्यू बोली, तो बेटी के भी पाँ हो जाएंगे, उड़न खातर पर लिकड़्या होंगे। वाए माँ फिर उस बेटी ने दोनों टाइम फोन कर कर के ने खुद खुद पूछेगी, ईब के कहवै थी तेरी सासू, ईब के कहवै थी तेरी सुसरा, ईब के कहवै था तेरा लोग, शर्म नहीं आंदी? जब तक ये भूखे मरते हांडे थे, म्हारा ब्याह आ जा, म्हारा ब्याह आ जा, ईब इनका तू सो आई कोन्या। तो भाई इसा कोई घर नहीं है, एक आधा हो है निकम्मा आदमी, इसा कोई घर नहीं होता कि भी अपना बहू बेटी किसी ने बुरी लागे। तो बेटी के सासरे में अगर माँ की चाल जा, बेटी की माँ की चाल जा, तो उसका घर कदे भी नहीं बस्या करता। बेटी की पीहर में चाल जा तो उड़ै भाई भाभियां का नहीं बस्या करता। और सासरे में बेटी की बहू की माँ की चाल जा, उड़ै भाई कदे भी बेटी जमाई का नहीं बस्या करता। या 16 आने साची बात सै। जै बेटी माँ धोरै भाज भाज कर फोन करेगी, अपने घर की सारी बुराई करेगी, तो उसका घर कदे भी नहीं बसा सकता कोई भी। उस बेटी ने अपनी माँ धोरै चुगली नहीं करनी चाहिए और उस माँ ने भी अपनी बेटी की चुगलियां में साथ नहीं देना चाहिए। जै बेटी माँ धोरै चुगली करेगी, माँ उसते हिस्सा देवेगी कि हाँ भाई न्यूए है, ठीक है, जो कुछ तू कहेगी न्यू होगा। तो वा बेटी तो भाज कै न उड़े तै झोला ठा लेगी। तीसरे दिन वा झोला ठाए रहेगी, तीसरे दिन उसकी माँ उसने छाती कै लाए रहेगी। उसमें फिर वा बेटी घर तै बेघर हो जाएगी, क्योंकि आगले भी कद तै ही उसने समझा समझा के ल्यावेंगे और कद तै ही उसने वह उसकी गलतियां में पर्दा गेरते रहेंगे। तो भाई वा बेटी की माँ फिर उन्हें धमकी भी देवेगी, मैं न्यू कर दूंगी, मैं न्यू कर दूंगी, फिर कल तलाक की नौबत आ जाएगी, तो भाई मोटी रकम भी देणी पड़े है। तो भाई मैं उन बेटियां की मायां तै ही कहूँ हूँ, थोड़ा सा टाइम आगले ने भी दो, सोचो समझो। कोई भी बेटी है अगर घणा काम ना कर रही तो थोड़ा थोड़ा तै काम चल जाएगा, थोड़ा थोड़ा। बेटी अगर माँ की सेवा कर सके है तो वा सासू की सेवा क्यों नहीं कर सकती? बेटी अगर माँ के पाँ दाब सके है तो वा सासू के पाँ क्यों नहीं दाब सकती? अगर बेटी माँ का सिर धो सके है तो वा अपनी सासू का सिर क्यों नहीं धो सकती? ये बात माँ ने कहनी चाहिए। बेटी माँ के तो पाँ दाबे और सासू में तो उसने बदबू आवे, तो उस घर में कदे भी, कदे भी लक्ष्मी नहीं आवेगी और कदे भी भला नहीं होगा उस घर का, जो माँ अपनी बेटी का घर बर्बाद करण में रोल लेवेगी। या भी बताऊँ, कदे भी सुख तै नहीं सोवेगी वा लुगाई, क्योंकि वा तो दो मुंही डायण हो है, ना तो वा फिर अपने घर में आई हुई बहू ने बसण देवे, ना वा बेटी का अगले घर में बसण देती, तो वा किसका घर बसण देगी? तो वा तो न्यू डायण की ढाला हांडेगी। इसी लुगाइयां का कोई दीन ईमान नहीं होता। इसी इसी लुगाई तो घर टोया करे, कड़े घर में, कौन से के घर में मेरी चल जा और अगले का भट्ठा गोल करवा दूँ। उस घर में अगर बहू भी आएगी तो वा बहू गेल्या भी न्यूए करेगी। जो वा अपनी बेटी ने अगले घर में नहीं बसण दे सकती और उसने भाज भाज बुला ले अपने खातर, अपने पाँ बचवाओगी, न्यू कहेगी सासू का ना देखिए भी मत ना, तो उस लुगाई का के कर ले जो अपनी बेटी का घर नहीं बसण देवे। इसी इसी लुगाइयां का तो छित्तर मारे। इसी इसी डायणां ने तो नाश कर रख्या है। घणे तलाक के कारण और घणे घर उजड़न के कारण तो बेटी का माँ गेल्या और माँ का बेटी गेल्या फोन पे घंटा घंटा बात करना और सारी आगी मुत्ती बताना, सब तै बड़ा नुकसान यो है। जिस घर में बहू की माँ भी चल जाएगी ना और बहू की माँ रोल ले लेगी बेटी के घर में, वो घर कदे भी नहीं बस्या करता। भाई बुरी लागेगी तो 14 बै लागी हो, पर 16 आने सच्ची बात है या।